तब हमसे जीते ना केहू, तब हमसे जीते ना केहू हिस्ट्री पॉलिटी के नॉलेज में। आज चलत रहे एग्जाम एगो कमला राय कॉलेज में। गोपालगंज वाला लोग के बड़ी शिकायत रहेला कि हमारा जिला पर रउआ कविता ना कहनी। तल्ली रउए जिला के बड़ाई बाटे, जौन हमार सेवा सत्कार रउआ जिला में एगो समय में भइल रहे, ओकर कुछ अंश ए कविता के माध्यम से रउआ लोगिन तक पहुँचावतनी, रउआ सबके निमन लगी। तब हमसे जीते ना केहू, तब हमसे जीते ना केहू हिस्ट्री पॉलिटी के नॉलेज में। आज चलत रहे एग्जाम एगो कमला राय कॉलेज में। तब तनिको पानी समास ना रहे पिए के, आ हमहू गइल रहनी परीक्षा लिखे बीए के। आ देखनी हम कि चोटिया ओकर नया डिजाइन के ऐठल रहे, आ बगल में उ लड़किया बड़ी झाड़ झूर के बैठल रहे। हमसे नहीं बेमतलब के तनी मुनी बात भइल, आ मिलल पेपर लाहे लिखे के शुरुआत भइल। बुझ गईनी कि चालू बिया बड़का हाँकतिया, आ कनखी से हमरा कापी के तरफ अब बेचारी झाँकतिया। कहनी सुना इतना जन देश दुनिया के ज्ञान दो, आ सोझा बाटे कॉपी अपना पेपर पर तू ध्यान दो। अब लड़की का कहतिया कि बगल में इतना सुंदर लड़की बतावा पैबा कहवा, आ जैसे भी होई कॉपी अपन देखैबा ना तो जइबा कहवा। तब हम कहतानी कि नाही कौनो दोस्ती, नाही कौनो यारी चली। आ कहनी सुना बबनी तोहर एहिजा ना रंगदारी चली। अब लड़की का कहतिया कि हम तो ऑफर देत रहनी चले के एगो डेट पर, आ निकला बहरी बताओ तनी अब तहरा के गेट पर। अब तो हमरो ससरी टंगाए लगल कि पता ना का होई आगे बाते से खाली ओहिजा लातम जुतम भइल। आ जैसे तैसे भैया हो परीक्षा खत्म भइल। बहरी निकलते पहले ही से 3 गो साथे खड़ा रहे। अब देखी घटना आगे का होता कि बहरी निकलते पहले ही से 3 गो साथ में खड़ा रहे, आ 2 गो के हाथ में सिकड़ी, आ एगो के हाथ में काड़ा रहे। आ देखते हमरा के सब आँख अपन तरेल लिहले, आ सेवा सत्कार करे खातिर चारों ओर से घेर लिहले। आ हिस्ट्री पॉलिटी के का कहीं ज्योग्राफी हमार हिल गईल। आ बिना कोनो गलती के सेतिहे में बायना मिल गईल। ई रउआ गोपालगंज के कहानी ह। एगो सच घटना पर आधारित यहाँ से रचना रहा। रउआ निमन लगे तो एकरा के आगे बढ़े। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत आभार।